वंदन सगळा सेणगन गोतो। गोर शिकवाडी नामेर चळवळ जे की लारेर 25 साले निकळ पडीच। तो जे चळवळ छ, ये चळवळेन जे मनक्यारे माते माईती चळवळ निर्माण हुई, वो आदरणीय नायक काशीनाथ। ई चळवळ निर्माण करेर बाद नायक भिया घडी घडी एक वात केतो तो की मारे वचारेन तांडे ताणी लोकू ताणी पुचायेवाळो, मारे ऊपर पेलो भरोसो करेवाळो जर गोरूरो कोई बेटा हेणो तो वो प्राध्यापक संदेश चव्हाण छ, जे की गोर सेनार पूर्णतः जबाबदारी ओन ऊपर छ। तो मार भाईबंद सगळा सेणगन गोतो, जे काही 24-25 नोव्हेंबर 2025 ई नायक भियारो सपनो की 2015 माई नायक भिया ठेरा मेलो तो आणि 2015 रो ई सपनो पूरो करे सारू 25 ई साल ठेरा मेलो तो कहा, तो ये साले लार एक सेती मोटो उद्देश असो र, एक पर्पज असो र, कबा ये 24-25 नोव्हेंबर 1675 न गोरूरो दिल्ली मायरो मांडो मुंडाय मला। उद, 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 उद। दिल्ली माय मांडो मुंडाय जे मलाण हेतो तो ऊ 1675 न उठोच आणि वो घडीन 24-25 नोव्हेंबर 2025 न 350 साल पूरे वेरेच। मारी भेनो, मार भाईबंद सगळा सेणगन गोतो, ये से वातेर हसाब घालतो हुयो, जे विषय आजेर ये दी दाडेरो जे प्रोग्राम आपण ठरो ठरायच, जे मलाण आज आपण मांडरेचा, ये मलाण, कारण मार भाईबंद सगळा सेणगन गोतो, एक दनेर दी दनेर वात छेनी। गोर शिकवाडी सामाजिक चळवळ ई लारेरे 25 सालेती काम करतू करतू गोरून गोर करायर शिकाई। अब गोरून गोर करायर शिकाई करन के येरो कारण असो छ कि बा गोरून गोर कराणो कतो काई। ध्यानेम रखाडो, लारेर 25 सालेती जे वाते पर काम हुयो छ, ओज वाते पर आज ST आरक्षणेर उमाळो ई महाराष्ट्रेर माई उठोच। मार तेलंगाणा कर्नाटकार गोर भाईन केणो छ, ध्यानेम रखाडो, तेलंगाणा कर्नाटका मध्य प्रदेशेर गोर भाई आज आता आय कोनी। तो तेलंगाणा कर्नाटकार जे गोर भाई छ, तमारो भी आरक्षण, तमारो ही रिजर्वेशन खतम करेरो काम ए देशेम चालरो छ, ध्यानेम रखाडो। ए तमार ओळखेर काई हेती? आज आपणे हुड्यांग प्रश्न निर्माण वेगो कि बा तम गोरमाटी छो कसे परेन? कसे परेन? तो नायक काशीनाथेन 25 साल अंगाडी वातेरो सपनो आयो, ये वातेरो ऊ समण घालो कि बेटाओ, आज न सवार तमारी वात कामी पड़ेवाळ छ। जना नायक काशीनाथ संदेश भिया, ये महाराष्ट्र माईर पेले 6000 तांड फरेच, कोई एरिया गैरिया नत्तू खैरियारो काम छेनी। 1000 कोनी 1200 घरेरो तांडो जरी हियो, तो भी संदेश भिया कचोळी भरो आटो, एक गोळेर डळी आणि चमचा भरो तेल लेन ताणी भर तावड़े माई भोग लगायरो काम किदो कहा, तो गोरमाटीर बा गोरमाटी भोगेर बारे मी कच की लागो भोग तो कटो कलागो रोग। रोग केन लागोच? तम तो तीन तीन चार चार वणा खान बेटे छो, माथेन रोग लागोच, माथेन। लागो भोग तो कला कटो रोग। पछी भोग कहा गरजेरो छ? तो नायक भियारी वात कळी कि बेटा, आज न सवार गोरमाटीरी वात कामे आयवाळ छ। कहा, हमारो धोकणो नाळी छ, हमारो भजणो नाळी छ, हमारो पूजणो नाळी छ। करन ताणी गोर धाटी पर 25 साल अंगाडीती काम सुरू किदो। 25 साल अंगाडी जर हम देखे तो गोरमाटीरो सेवलाई जारो तो। हमार याडी भेने फेट्या पामडी ओळणी काजळी भुलगी ती। हमार बाप भाई कसळावत खेमी भुलगे ते। अबाली जे स्टेजे पर धुंडेरो डेमो देखेचा, ई डेमो जे छ, ई निस्ता लकडी ठोळी वजारो छेनी। चरिये कचरिया चंपावेल, जूजू चंपा ले रालन, पेलो बेटा नायकी करिय, दुसरो बेटा बेपार करिय, तीसरो बेटा घोड़ो डुकाय, चौथो बेटा गवा चराय, पाचमो बेटा पंच तियार, छोमो बेटा शेरो वचार, छोमो बेटा सोदेश फरिये, सातमो बेटा शेरो वचार, लाडीन लाडा सणबरतार, आसी सपूत जणिये नार, सीकच सिकावच, सीके हात मलावच, सीके राज घडावच। ई कहा केणो पड़ो? ई कहा केणो पड़ो? कहा तो हम गोरमाटी छा कसे परेन, ई जर हमेन सिद्ध करेर पाळी आई, तो ई 25 साल अंगाडी नायक भिया आणि संदेश भिया ऊपर काम कर मेले छा। कारण महाराष्ट्रेर माये ST आरक्षणेर उमाळो वटा सके। जर अरविंद, ये बेटा तम काम न करो, तो वला जायवाळ वेते। कुण ST न काई छ न हमारो तम कुण छो, ई तमेन मालम कोनी रेतो। तमेन मालमच कोनी रेतो। पण तांडेम जान भोग लगाड़ेरो। तमेन मालम कोनी रेतो, धुंड कूं करेरो। तमेन मालम कोनी रेतो, वदाई कूं करेरो। आणि तमेन मालम कोनी रेतो, आबाली हमार इलखीर टीम आबाली गाई, उच स्टेजे प आंताणी जी रमती रमी, वो रमती हमार लेंगी मायर छ। एरो मतलब असो छ, ये भारत देशे मायर लोकुरो और हमारो कती धाटीर भारेर माई मेळ बेसेनी, कतो हम अजेती 5500, 6000 साल पेनार लोक छा। और हमारी ओळखने, हमारी खाने खुने खतम करेरो काम 3500 साल अंगाडीती कलम कसाई लोक करे। आज भी काई हेगो छ रामलू भिया, आरक्षण आपणो रिजर्वेशन सेफ झोनेम छ डेंजर? कुणसे? कुणसे झोनेम? डेंजर झोनेम छ। म्हणजे हमारो तेलंगणा आंध्रारे भाईरो जे आरक्षण छ, उ धोकेम आवगो छ। कर्नाटकारो जे आरक्षण छ, ओर माई अब तीन सब कॅटेगरायझेशन करनाके, उपवर्गवारी करनाके, 1.4 टक्कार माई जे 17 टक्का आरक्षण वेतो, गोरमाटी आणि ओर सोबत नाळी नाळी जातेन कर्नाटकेर माई जान पूछलो, चार जाते माई, 4 टक्का माई 61 जाते छ, 5 टक्कारे माई छो जाते छ, आणि पुन्हा 5 टक्कारे माई तीन चार जाते छ, आणि बचो 3 टक्का आरक्षण नाळी लोकून देमेले छ। एरो मतलब हमारे लारा लोक लाग मेले छ, आणि हमार माई काई लोक ध्यानेम रखाड़ो, हमार माई काई लोक ये तराती बोलनताणी चाल रे छ कि कोनी हमारो आमदार बणगो, हमारो खासदार बणगो, हमारो मंत्री बणगो, हमारो MLA MLC बणगो। पण ध्यानेम रखाड़ो बेटा, तमार कतराई MLA MLC बण्या रे, विलास तो तमेन कोई होंगे वाळो छेनी रे। मन अतरा पक्को मालम छ कि जते ताणी हम रुलिंग कास्ट बणा कोनी, हम शासन करती जमात बणेवाळ छेनी, वते ताणी तमार 1000 MLA जरी पैदा हेगे, तो तमेन कोई पूछेवाळो छेनी। तमार याडी भेनेर परेर अन्याय अत्याचार भी दूर कर सकेनी। ST आरक्षण तो घणा दूरेर वात छ। कारण मार भाईबंध सगासेण गणगोतो, आयेवाळे काळेर माई तमेन हमेन ये तराती विचार करणो पड़िये। आज ई वात है वाटच, है कहा वाटो? घणे लोक लारे काळेम के भा, रामराव बापू हातेन थरथरी आये ताणी कला निवेदन दिनो कलागो। आच वात छ, सासी वात छ। बिचारो डोकरा, वर जतरा जतरा कळो वतरा वतरा निवेदन देऊ किदो, PM N निवेदन the, CM N निवेदन the, MLA N the, काई मिनिस्टर एन the देऊ किदो, पण कनाई लाखेती लोक ओरे सोबत उतरे कोनी। ये वातेरो समण घालेरो काम नायक काशीनाथ 25 साल अंगाडी किदो। कारण काल देखेचो महाराष्ट्रेर माय 57-58 मोर्चा हुए, वो 57-58 मोर्चारे माय लाखेती समाज रस्ता प उतरो, वो कमाई नायक काशीनाथ संदेश भिया चव्हाण ध्यानेम रखाड़ो। लाखेती उतरो, आणि लाखेती उतरोच कोनी, तो आज जेर ताबे माय देश छ नी आज, जेरे कब्जे माय आज जे देश छ, वो लोकुरी आंकी धोळे सब पडगी छ, वो भुळी खागे छ, आणि वोनून कळगो छ बेटाव, एनूर भी एक सिस्टम तयार वेगी छ। ये सिस्टम बणान काम करेवाळ लोक छा। ई मलाळ मंडो जको केर केर पेटेम दुखरो ओर काई अंदाज छे। सेती ज्यादा जर पेल चोट केपी पड़ी हुए, तो ये मलाळ मंडेर बारेर माय पेल चोट गोरमाटी मायर दलाल आणि भाडखाऊ पड़ी छ, आणि दुसर चोट वो नागपुरे पड़ी छ। दुसर चोट वो नागपुरे पड़ी छ, नागपुरे प। आणि नागपुरेरे ताबेम पूरो देश कब्जेम छ। कारण मार भाईबंध सगासेण गणगोतो, ये से वाते हमेन समजन लेणू पड़िये। गोरून गोर कराणो पड़िये। गोर गोर कोनी करे, तो कुणे का कुण करिये पछ? कहा तो हाई के माचे दुनिया माईर जर पेल वाट, पेल विचारधारा जर कोई विये, तो ऊ छ गोरवाद, गोरिज्म। ध्यान रकाड रामलू sir, Gorism is the first ideology in the world. आणि वरो सेती मोटो फिलॉसॉफर ये भारत देशेर माई जर कोई पैदा हुयो तो नाम छ नायक काशीनाथ। आणि मार भाईबंद सगासेण गणगोतो, दुनिया माई वत्रा मोटो फिलॉसॉफर मन कती दखायनी। दुनिया माई म कोपर्निकस वाचो, म गॅलिलियो वाचो, म मार्क्स वाचो, म लेनिन वाचो, म माओ वाचो, सारी ये भारत देशेर भारेर जत्रा भी विद्वान लोक छ, जे विचार दिने छ, वो से लोक वाचेर बाद मन सेती मोटो ग्रेट फिलॉसॉफर जर कोई वाटतो, ई प्राध्यापक डॉक्टर अनिल राठोड तमारे साक्षीती कच, उचर नाम छ नायक काशीनाथ। अत्रा मोटो फिलॉसॉफर ये धरती पर जर कोई जन्मेन आमेलो, ओर नाम नायक काशीनाथ छ। कारण मारे भेनो, मार भाईबंद सगासेण गणगोतो ना, आज ऊ जीवतो रेतो, ऊ जीवतो रेतो न वेतो, तो काई फरक कोनी पडेवाळो तो। पण नायक जीवतो छेनी, मलाळ जर आज घडी हुगी, तो बेटा ओरे जवानेन बट्टो लगायेर काम वे सकच। तर रातन दन ई वात आपण ध्यानेम रकाडताणी काम किदे, मलाळ मांडे सारू रात दन फरताणी काम किदे आणि करते रेवाळ छा। लोईर दिलेर माई लोईर शेवटेर बूंद ताणी काम करेवाळ छा। आत कोई थांबेरो विषय छेई छा। कारण मार भाईबंद सगासेण गणगोतो, ये से वाते सारू तमेन हमेन कामेन लागणू पडी। अरे घणे लोक कराय कराय कच, मार ई बीमार पडगो, या मार ऊ बीमार पडगो, या म वत चलो गो, म आत चलो गो, चळवळे सारू खोटी वाते। चळवळे सारू खोटी वाते बेटा, बहाना बंद करो, बहाना बंद करो, बहानेखोरी बंद करो। नी तो तमार बेटी बेटान नायक भिया को तो, वो ये ठिकाणे पर, जत शाळा चालू छ गोळवाडी ना, नायक भिया एक वात को तो, ध्यानेम रखाडो कला, मातेरो काम करो, मातेरो। अन तम मातेरो काम छोड मेले छो, अन बहाना कररे छो, तमेन कुण माफ करिये? अरे तम नोकरी खारे छो, काई रतन नायक नोकरी सुरक्षित छ आपणी? वे सकच, बेटी बेटा रे सकच? अरे नोकरी भी लाग गे, MD in anaesthesia, आपण तेलंगाणार छोरी, MD where बाद, MBBS, MD काई लोक, MBBS, MD जर बेटी बेटा हेगे विनोद भिया, ओळे सोळे चालेन लग जावच भडा। अरे वो घर जान स्वागत किदे काई लोक, ओळे सोळे चालत येऊ, येऊ, येऊ। अरे तारे मको, ई तो गणक वात बिगडरी साब। हाय रेडी रे, अतरा टेढ़े मत चालो, बेटा, तमारो हसाब वेवाळो छ। एकले, एकले जर फरियो, आणि मोतेर मरियो, ई भी ध्यानेम रखाडो। एकले, एकले जर फरियो तो आणि मोतेर मरियो। तमेन कोई बचायेवाळो छेनी, पण वो वात वे सकच। वो वात ई गोर शिकवाडी गोर सेना कर सकच। कहा तो लारेर 25 सालेती चार छो बेटी बेटा काम करते करते छ। अब उमेशेन म फोन करो, उमेश बिचारो कद रुमणे चलगो कलागो। म कला उमेश देख पण तारो टार्गेट, मन अतरा भरोसो र, कोनी काई जरी हेगो तरी ये छी चार मात्र टार्गेट पूरो करे बना रेणी। आणि वो किदे बापेर बेटा हेणो तो ठरी ठराई वाते पूरी करणो, ई मन भरोसो हेतो, वो वात हुई। कारण मार भाईबंद सगासेण गणगोतो, ये से वाते वडीती आंध्रा तेलंगाणारो रिजर्वेशन आज धोकेम आगो छ। ST रिजर्वेशनेर वात कररे छा, आंध्रा तेलंगाणारो रिजर्वेशन धोकेम छ, कर्नाटकारो रिजर्वेशन आज धोकेम छ, अन आपण ST आरक्षण मांगरे छा। 1871 माई गोरमाटीन क्रिमिनल ट्राईब करन डिक्लेअर किदे। ध्यानेम रखाडो, 1871, 1857, 1871, 1857, 1857 मा भारत देशेर माई बंड वच, अन 1857 बंड वेर बाद 13 साल अभ्यास किदे की 1857 बंडेर माई कुणसे जातेर लोक लड पड़े ते इंग्रजे सोबत, तो तमार हमार बाप दादा लड पड़े ते। ध्यानेम रखाडो, इंग्रजे सोबत जर पहिली बार कोई लड पड़ेरो काम किदो विये, इंग्रजेरो राज कोई मान्य कोनी किदो विये, इंग्रज सरकारेन दबा दबान मारेरो काम जर कोई किदो विये, तो 1857 मा छ, अन आपणे सोबत 198 जाते हेती ती, वो भी काम किदी छ। अन 1857 बाद 1871 न, वो 71 गोरमाटीन criminal tribe declare किदी। म्हणजे हम क्रिमिनल कोनी हेते, आजादीर आंदोलन लढे, पण आतेर कलम कसाई दलाल भाड खाऊ सरकार, अन आतेर सध्या भी दलाल सरकार, हमेन criminal tribe declare करे सारू, जे लालची बदमाश लोक हेते, चतरा चापलूस करेवाळ जे लोक हेते, वो लोक सुद्धा होत गोंडा घोळते हिंडरे छन, हमेन आत बदनाम करेरो काम चालरो छ। कारण मार भाईबंद सगासेण गणगोतो, 1857, 1871, 1871 आणि 1857, ये माई 13 सालेर माई पूछे, कला आतेर लोक कुणस छ कलागो, तमेन सतायवाळ, इंग्रजेन सतायवाळ, कला गोरमाटी छ, अन काई नाळे नाळे जाते छ, कारण हमेन गुन्हेगार जमात ठेराय। अरे म्हणजे 31 ऑगस्ट 1952 न गुन्हेगार जमातीन काढ नाके, तो ट्राईब हम शिल्लक रेगे, कतो आदिवासी हम शिल्लक रेगे। जर हम आदिवासी शिल्लक रेगे छा, एरो मतलब तो भी जर हमार सारू आतेरो महाराष्ट्र सरकार, आतेरो केंद्रेरो सरकार हमार सारू जर शिफारस कोनी कररो विय, केंद्र सरकार ऊ जर हमेन हमारो अधिकार देरो कोनी हेणो, तो निश्चितपणेती आपण विचार करणो पडिये की सरकार जे छ, ई कलम कसाई सरकार छ, ई सुंग करेवाळो सरकार छ, ये सुंगेरो पर्दाफाश भी करणो लागो। कारण मार भाईबंध सगासेण गणगोतो, ST आरक्षणेर हसाबेती ये से वाते तमेन हमेन करणो पच। ST Gormati छा कसे परेन, तो ये से दी चार वाते तो तमेन म के दिनो छु, आणि तमेन भी वात समजन लेणो लागिये की कोनी ST आरक्षण जे छ, ओर सारू हमेन पेले, हम जे आज गोरमाटी छेनी, आदे बादे गोरमाटी बणगे छा, भेजेती काई नाळे नाळे धोकरे छा। नेन आगळ धोकरे छा नी से। हा, वो जरा बंद करो आप घरे माईती, काढो। वो काढे शिवाय मेळ बेसेनी। सुप्रीम कोर्टेर डिसिजन आवगो छ, बेटा, ST reservation जर चाय कलागो, तो तम जे देवधर्म घर में घाल मेले छो, वो देवधर्म तमेन भुसतो पुसतो आयवाळो छेनी, तो ST मळिये। अन करण काय किदे विचारे, जे अब ST म छ, जो पण चार दनेम गणपती वेरान डिगरे आय, अन मोकळे शेव वेगे, वो तम भी जरा समण घालो। तमेन अपास पकडेर छ नी, अपास जर पकडेर छ तो मंगळवारेर पकडो। अन बोटी मांजळी चढालो। चढा देते रे। त्याने ST केन कच। संदेश भ्यार जर तम मुलाखत वाचे, तीज हम जना पेरा छा, तो तीजेर माई किचडेती गणगोरान गणगोरी तयार करणो लागच। हमार सो कॉल्ड शिके हुए लोग, लखणी लखे हुए लोग, काई किदे राधान कृष्ण बणा नाके, राधा कृष्णेरो न गोरमाटीरो काई संबंध छ काई? काई छ काई? छ काई? तारे लोक छ? छेनी। जर छेनी, तो कसेन बणा रे? कसेन धणी बणा रे रे? आणि ये कसेन ताल कर रे छो? जे छो जकोण रो, जे छो जकोण रियो, तो मळ सकच। करण मार भाईबंध सगासेण गणगोतो, ये से वातेर समण घालते हुए आपण एक लारे रे ST कसे परेन छा, वदाई करा छा, धुंड करा छा, मेरा मांगा छा, तीज पेरा छा, आणि तीजेम भी गणगोरी गणगोरा किचडेर बणावा छा। एरो मतलब असो छ की बा हमारो ये धुड़ेती नातो छ, हम आतेर मूळ छा, हम आतेर पेनार लोक छा, हमार धाटी पेनार धाटी छ, अन हमार धाटी पेनार धाटी छ, अन दनिया माईर पेर आयडियोलॉजी छ, अन ओर पेटे माईती दी आयडियोलॉजी वेपडी छ। Number 1, leftist and rightist. ध्यानेम रखाडो, डावो आणि उजवो, डावो आणि जमणो, म्हणजे डावी बाजूती रिजो करण बापदादा के, ध्यानेम रखा, आजी काई केरो छु। डावी बाजूती रेस, डावी बाजू आय कला वोन तार लियू, जमणी बाजूती आय कला वोन सार लियू, तार लियू आणि सार लियू कळच नी? तो एरो मतलब असो छ मार भाईबंध सगासेण गणगोतो, हमारे जे काही गोर विचारधारा छ, एरे पेटे माईती दी विचारधारा जन्मेन आई, डावी आणि उजवी। आजी गोर वोन केम आवच, जे गरीबेर वाली बणच, जे भुकेन बाटी खरावच, जे तरसेन पाणी परावच, भुलाडी पडेन वाट वतावच, जे बेसहारान सहारो दच, आणि वटाय होका पत्तो पुरो करच, वोन कच गोर, वोन गोर कच। कारण आपणो जे काही तत्वज्ञान छ, आपणो जे काही देवी देवता छ, आपण विचारधारा छ, आपण जे काही 14 वाते छ, 14 वाते मजबूत करे सारू जर काम करिया, तो भारत देशेर माईर गोरूर जे आरक्षणेर हालत छ, कर्नाटक, आंध्रा, तेलंगाणा, मध्य प्रदेश, राजस्थान, गोवा, गुजरात, ये जतरा भी स्टेटेर माई हमार हालत वेन पड़ी छ। कती भी कोई दबेड़ नाक रे, कोई कती मार दे रे, कोई मार पड़ रे, पण हमारो वाली कोई छेई, हमार कोई दखल लेन कोई तैयार छेई। कारण मार भाईबंध सगासेण गणगोतो, हमार जे काही हालत छ, ई आरक्षणेर बारे में बलाती बला हालत आन पड़ी छ। हमेन आयवाळे काळेर माय ओरे सारू आंदोलन उभो करेर छ, आणि वो आंदोलन भारत भरेर आंदोलन उभो करेर छ। एरे सारू ई जे काही मळावो आपण लिदे छा, ई मलाळ मांडेरो कार्य, ए मलाळ मांडेर कार्यार माध्यमेती हमेन आंदोलन उभो करणो पडिये। नाळे नाळे स्टेटेर माई हमेन एसे मेसेज आती देणो पडिये की बेटा, निस्ता महाराष्ट्रेम आंदोलन करी चालेवाळो छेनी, तो संपूर्ण भारतेर नाळे नाळे राज्येम जे काही गोरमाटी छा, परमलकेम जे काही गोरमाटी छा, हमेन आंदोलन उभो करणो पडिये। कारण जो वात वे सकच, अतरा बला हालत गोरमाटीर आरक्षणेर बारेर माई भारत देशेर माई वेन पडेच, कारण गोर धाटी सेती पेल धाटी समजताणी। आणि कारण शेवटी एक वात कूचू की भा आपण जना एखादी समाजे पर जना राज करे रच, तो समाजेन भेजे माई जर कमजोर करनाके, तो आतेर कलम कसाई लोक लारेर हजारो सालेती भेजेन कमजोर करेरो काम। भारते माई 6500 जाते छ आणि 75,000 उपजाते छ। 6500 जातेन, 75,000 उपजातेन भेजे माई कमजोर बणारो धंदो वो लगा मेले छ। आणि कारण वो ठिकाणे जान बेस मेले छ, पूरो देश कब्जेम छ। तम के तो भी ओनुर देश कब्जेम छ, न के तो भी ओनुरच कब्जेम छ। कंट्रोलिंग पावर ओनु कन छ। आणि काई लोक काय कच रोहिदास, कला संदेश भियान, अनिल भिया कला RSS काम शुरू करनाके कला। अरे अतरी गाळी भांडरो छू ये स्टेजे परती बडाव। जरा खांडी तू लाज वाटे दो रे। बापेर पेट जन्मे छो तो काई भियेम फरक पडगो छो, भेजेम जरा विचार करो। कारण मारी भेनो, मार भाई बंध, सगा सेण गणगोतो, ये से वातेरो समण घालते हुए आपणेन आयेवाळे काळेर माई आरक्षणेरो आंदोलन अत्यंत मजबूत करणो लागेवाळ छ। का तो भारत देशेर पूरे गोरमाटीरो जे रिजर्वेशन छ, जे आरक्षण छ, वो धोकेम आन पडो छ। ओरे सारू एक मुख्य उद्देश लेताणी अनेक जे उद्देश मळावेर छ, ओर पैकी आरक्षण ई सुद्धा एक मुख्य उद्देश छ। ओर माईरो ई उद्देश ध्यानेम लेन आपण काम करेवाळ छा। नाळे नाळे जिल्हा मीटिंग घालन काम बढावा। अतरी वाते केतो हुयो। बोलो सेवालाल महाराज की, मर्यामा याडी की, डॉक्टर रामराव बापू की, लाखा गोर की, वसंतराव नायक की, नायक काशीनाथ की। जय गोर, जय मर्यामा, जय सेवालाल, जय नायक। धन्यवाद भैया।